यामि अर्चावतार पंचारुषेय प्रवरान्वितवर ब्रह्मगोत्रोद्भवाय सकल वेदाध्यायिने समस्त सर्वांगभूतिने जगदोद्धाराय परब्रह्मधर्मणो नत्रे चतुष्टाकरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु परव्यूहविभवान्तर्यामि अर्चावतार पंचारुषेय प्रवरान्वित परब्रह्मगोत्रोद्भवाय व्यूहवासुदेवधर्मणः पौत्राय चतुष्टाकरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु परव्यूहविभवान्तर्यामि अर्चावतार पंचारुषेय प्रवरान्वित परब्रह्मगोत्रोद्भवाय विभववासुदेवधर्मणः पुत्राय परव्यूहविभवान्तर्यामि अर्चावतार पंचारुषेय प्रवरान्वित परब्रह्मगोत्रोद्भवाय अखिलाकेय प्रत्यनीककल्याणैकतान वेतर समस्तवस्तु विलक्षण अनंत ज्ञानानंदैक स्वरूप स्वाभिमतानुरूपैक रूपा चिन्त्य श्री साक्षात् विष्णु स्वरूपिणे वराया ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन्देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयताम् ध्रुवम् चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु अनन्तवेदशाखाध्यायिनीं चतुर्वेदशाखाध्यायिनीं सौभाग्यविश्वम्भरां त्रयार्षेयप्रवरान्विना सौभाग्यगोत्रोद्भवीं विश्वम्भरशर्मणः नप्त्रीं चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सौभाग्यविश्वम्भरां त्रयार्षेयप्रवरान्वित सौभाग्यगोत्रोद्भवीं रत्नाकरशर्मणः पौत्रीं चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सौभाग्यविश्वम्भरां त्रयार्षेयप्रवरान्वित सौभाग्यगोत्रोद्भवीं क्षीरार्णवशर्मणः पुत्रीं चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु सौभाग्यविश्वम्भरां त्रयार्षेयप्रवरान्वित सौभाग्यगोत्रोद्भवीं साक्षात् श्री महालक्ष्मी नाम्नीम् इमां कन्यां ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन्ते वो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयताम् ध्रुवम् चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु वसुन्धरः